ठट्ठो मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जी रिपोर्टर ज़ुल्फ़िकार जाखरो मूजिब सिंध जे क़ौम परस्तुनि जे इत्तेहाद सिंध रहबर कमेटी कारूंझर जी नीलामी वारे ॾींहुं 4 अगस्त ते कराची में मैदनियात खाते जे DG ऑफिस अॻियां एहतिजाजी धरणे जो ऐलान करे छॾियो। सिंध रहबर कमेटी जे मरकज़ी क़यादत जो इजलास ठट्ठे में करनाणी हाउस ते थियो, जंहिं बाद रहबर कमेटी जे अॻवान जीअ सिंध मोहाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो, क़ौम परस्त अॻवान नियाज़ कालाणी, असलम खैरपुरी, जीअ सिंध क़ौमी पार्टी जे चेयरमैन नवाज़ ख़ार ज़ौर, जीअ सिंध तहरीक जे हाजी अनवर करनाणी, नवाज़ शाह भाॾाई, पुनहल सारियो ऐं ॿियनि करनाणी हाउस ठट्ठो में हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ऐलान कयो आहे त कारूंझर खे बचाइण लाइ मरहलेवार तहरीक शुरू कई पई वञे, जंहिं जे पहिरें मरहले में कारूंझर ऐं उन जे भरपासे जे जबलनि जे पत्थर वग़ैरह जी नीलामी वारे ॾींहुं 4 अगस्त ते मैदनियात खाते जे DG ऑफिस कराची अॾो सिंध रहबर कमेटी पारां एहतिजाजी धरणो हंयो वेंदो ऐं कंहिं बि सूरत में सिंध जी तारीख़ी, क़ौमी, सक़ाफ़ती ऐं मज़हबी विरसे कारूंझर खे नीलाम थियण न ॾिनो वेंदो। हुननि चयो त हिकु मुनज़िम साज़िश तहत सिंध जे क़ौमी तहज़ीब जी सुञाणप रखंदड़ ऐं थर जी 4 लख इंसानी आबादी खे पीअण जे पाणी जी सहूलियत फराहम कंदड़ कारूंझर खे नीलाम कयो पियो वञे। असां कारूंझर जी नीलामीअ खे सिंध जी नीलामी सम्झूं था। सिंध रहबर कमेटी जे अॻवाननि क़ौमी असेंबली में थींदड़ क़ानून साज़ीअ खे पिणु मुल्क जो मज़लूम क़ौमनि जी ज़मीनुनि ते विंडो ऑपरेशन तहत धाड़ो करार ॾींदे चयो आहे त पीपुल्स पार्टी, नवाज़ लीग ऐं JUI समेत हुकूमती इत्तेहादी पार्टियूं सिंध जे वसीलनि ऐं ज़मीननि खे 3 वाल करण वारी कुधे कारोबार में शामिल आहिनि। असां पंहिंजे क़ौमी तशख़ुस खे बचाइण लाइ मैदान अमल में निकिता आहियूं। हुननि चयो त हिकु तरफ़ सिंध जे पोछड़ में अञा ताईं पाणी जी खोट आहे त ॿिए तरफ़ मुनज़्ज़म नमूने सां साज़िश करे गुज़िरियल साल जी सिंध जे ॿीहर ॿोॾि ऐं बरसाति मढ़े सिंधी अवाम खे बर्बादीअ तरफ़ धिकण जी साज़िश सठी वई आहे।